जेका असां शइ करण वारा आहियूं उहा हूंदी प्रैक्टिकली छा हूंदी प्रैक्टिकल परफॉर्मेंस 90% कॉन्सेप्ट खे छा कंदी आहे क्लियर कंदी आहे उम्मीद कयां थो ड्यूरिंग एन एक्टिविटी देयर मस्ट बी अ पॉजिटिव रिस्पॉन्स एंड डिसिप्लिन मां ॾिठो आहे को ॿार खिलियो आहे वाइल डाइसेक्टिंग कंहिं ॿार शाय फील कयो आहे वाइल डाइसेक्टिंग मां उनखे क्लास में मोकिले छॾींदुमि ऐं हीअ छा कराईंदा आहिनि हिन फ्रॉग खणो खणो पुट खणो Stick in your hand. You are going to be a doctor. Shabash. Data. Data है. पानी इसके अंदर हाथ न रख जो करना है मां कहता वरी जिंदा खणी न पोता जो ताके लगंदो इहो त पानी को विझी आपको हींअर ॾिसो मां पानी सुकायो केॾो तव्हांखे पोइ पंहिंजी स्किन शाइन नज़र ईंदी असांजे जिस्म ते हूंदो आहे विझी ईंदा आहियूं न हूंदो आहे असां मेने ड्राई थी वेंदा आहियूं हिन में छा थींदो हाणे ॾिसो फ्रॉग जे अंदरि असां पढ़ियोसीं द फ्रॉग हैव एबिलिटी टू रेस्पायर थ्रू हाउ मेनी टाइम्स कहिड़ियूं हानी अगर मां स्किन इफ आई एम टॉकिंग अबाउट स्किन अगर मां स्किन जे बारे में ॻाल्हायां त जॾहिं फ्रॉग स्किन जे ज़रिए रेस्पायर कंदो त उनखे छा चइबो हां उनजी सभ खां पहिरीं गवाही कहिड़ी आहे त देयर मस्ट बी अ मॉइस्चर ऑन द स्किन ऑफ तव्हांखे फ्रॉग जी स्किन ते मॉइस्चर नज़र अचे थो इट्स स्लाइटली वेट उहा तव्हांखे स्लाइटली वेट नज़र अचे थी due to the reason that frogs have ability to respire through skin hani conditions मुख्तलिफ हैं असां हिन में पढ़ियो आहे I have told you about के frog have a dual nature what dual nature असां dual nature के छा चवंदा आहियूं हां त इन वजह सां frog के कहिड़े क्लास में रखियो वियो आहे एम्फीबियन त frog जे अंदर क़ाबिलियत आहे ज़मीन ते रहण जी बि ऐं पानी में छा लाइ वेंदो आहे फॉर द पर्पस ऑफ तव्हां ॾिठो हूंदो पॉन्ड्स वग़ैरह में नंढा नंढा फ्रॉग्स मौजूद हूंदा आहिनि त हिन मां असांखे गवाही इहा मिले थी त रिप्रोडक्टिव प्रोसेस जेको फ्रॉग जो हूंदो आहे उहो किथे हूंदो आहे ऐं फ्रॉग तव्हांखे कहिड़ी कहिड़ी जॻह ते मिलंदा फ्रॉग जे अंदर कहिड़ी शइ मिसिंग हूंदी आहे बॉडी फ्रॉग जे अंदर प्रॉपर नेक ना आहे तव्हांखे नेक नज़र अचे थी लेकिन हिन बॉडी खे चइबो आहे ट्रंक ही आहे हेड ठीकु आहे पुट जॾहिं फ्रॉग पाणी में हूंदो आहे स्मॉल इंटेस्टाइन घणे मां घणी डाइजेशन कराईंदो आहे हर जानवर में ठीक है हां बाबा आई नी लाग हेठा जो फ्रॉग पे परेशान न थियो हां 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 ला ला हाथ में खणो भली पुटरे मार्क्स पा वोमेटिंग मैचिंग देख मार्क्स पा रेस्पिरेशन ही पंहिंजे स्किन जे ज़रिए करे सघे थो स्किन जे ज़रिए रेस्पिरेशन ही तरह कराईंदो आहे जॾहिं माना
फॉर एग्जांपल मड कंडीशन वगैरह। छा थी वञनि Conditions ड्रॉट थी जॾहिं- वञनि कंडीशन छा थी वञनि अनफेवरेबल थी वञनि तॾहिं पंहिंजे स्किन खे छा कंदो आहे यूज़ कंदो आहे फॉर द पर्पस ऑफ रेस्पिरेशन ठीकु आहे उहा उन खां अलावा ॿी ॻाल्हि तव्हांखे ॿुधायां हिनखे एम्फीबियंस में माने वेंदो आहे माना सुभाणे केरु तव्हां पुछे त व्हाट इज द क्लास ऑफ फ्रॉग छा चवंदो छो इन वटि घणियूं नेचर्स मौजूद आहिनि कहिड़ियूं एतिरी ॻाल्हि क्लियर आहे हाणे ही वाटर में तॾहिं वेंदो फॉर द पर्पस ऑफ रिप्रोडक्शन ठीकु आहे ऐं लैंड वग़ैरह ते पंहिंजे सर्वाइवल लाइ ऐं food ऐं हिन जे लार्वा खे छा चइबो आहे Tadpole. छा ॻाल्हि क्लियर आहे हाणे अॻिते हलंदा वञूं अचो रिदा ऐं शिज़ा अचो